जय धर्मेस। जय धर्मेस। एन चितरंजन उराँव इन्ना बसकी पद्दा नू बरअर की एक्स जो नम्है सर्विस में रअनर आर ही संगठन और नम्है समाज ता जो लड़की रअनर, ख़द्दर रअनर, होरमर इन्ना धर्म की प्रति नू चेतवन और जगबअना की बहुत जरूरी रई। तो एन जादे कत्था मल बाते हुए एन निंग्है अपना परिचय तेंगर की थोड़ा सा समाज संदेश चिआ। एंग्है नामे मंगू उराँव हिके, एंग्है पद्दा बसकी। और एन एंग्है जीवन नू 22 साल सर्विस ननर की बरचकन और इसन बरअर की एरा लगदन समाज नू धर्म गुट्ठी की प्रति बहुत बढ़िया प्रोग्राम चलरआ लगी। आगे एन हूँ जुड़कन और समाज की डहरे एदना नू लग्गदन। जय धर्म। तो ये एक सर्विस मैन हिकदस, ईस हूँ सर्विस ननर के बरचस और समाज की, सरना समाज की ना बहुत बढ़िया से काम नना लग्गदस। और एन मइया गर रअनर, ई मइया गर नू चाहोन कि अपना दो कत्थन तेंगा, ताकि निमा गे सरना धर्म के बारे नू थोड़ा सा कुछ न कुछ विचार तेंगे। नहीं तेंगा नहीं पहले? जय धर्मे। जय धर्मे। हम लोग का समाज में सभी कोई को जागना बहुत ज़रूरी है, क्योंकि अपना अपना समाज में सब कोई अपना अपना कर रहे हैं, इसीलिए आदिवासी समाज को बहुत ज़रूरी जागना है। भाई बहन लोग को भी पढ़ाई लिखाई के साथ साथ अपना धर्म के बारे में भी जानना ज़रूरी है और आगे बढ़ाना है अपना अपना गांव में सभी को। जय धर्मेस। एतवारी देवी नाम है मेरा नाम। जैसे कि ई सब के काम के लिए आगे बढ़ाना चाहिए कि पढ़ाई लिखाई के लिए, जैसे कि छोटा छोटा बच्चा सबको लिए कि आगे कदम अथी रखने के लिए। जय धर्मेस। हाँ, बताओ मैम। ए, हमने बोलो। बोल ना, हाँ। कुछ। बोलो, मैं सता। बोलो। जय धर्म, मेरा नाम है नमिता कुजूर, मैं बसकी की रहने वाली हूँ। बस इतना ही बोलो। जय धर्म। और बिरसी उराइन एंग्है नामे हिके। एंगा गे चाला आयो मइय्याँ बहुत विश्वास रई। और विश्वास ननर कुन एन चाला आयो हेद्दे अंड़सेन। और अंड़सर कुन हूँ एन चाला आयोन एन अपना जिया गने एन चाला आयोन सेवा ननेन। एन पूजा ननेन, ओन लोटा अम्मे चिएन, ओन टिप्पा धुवन चिएन, ओन टिप्पा तीरपुल चिएन। और एन चाला आयोन बहुत विश्वास ननेन। तो एन एकासे विश्वास ननेन और एंग्है जिया गे विश्वास रई। अन्ने लेखम होरमा कुँड़ुख़ भाई बहिन, एंग्है आयो बाबा, ख़द्द ख़र्रा जेतना भी रअदय, और होरमय विश्वास नने, और ओन्टे डहरे नू नीम जुड़रए काले, जे कि नंग्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा, कुँड़ुख़ समाज, आदिवासी आलत हिकदत, नंग्है समाज परदो और ओन्टे जुट नू समटारओ और ओन्टे डहरे नू एकोत और एकर कुनम नंग्है बरना नन्हे मुन्ने ख़द्द ख़र्रा होरमय आगे तरा बढ़रओर हूँ और आगे तरा एकोर पढ़ना लिखना नू, नन्ना ओन्ना नू, जे कि काम धंधा हर कुछ इन्ना खेती बारी, पढ़ना लिखना, नौकरी चाकरी, बोली बचन, लूर बुद्धि, अक्किल ज्ञान, हुरमी गेम चाला आयो दुआ चिओ, आशीर्वाद चिओ, चाला टोंकन तिम, सिरा सितन तिम, नंग्है आदिवासी कुँड़ुख़ आलय गही सिरजाचका और जनम चिच्चका, जे कि सिरा सितन तिम बरचका नंग्है कुँड़ुख़ आलत हिकदत, ई कुँड़ुख़ आलत नंग्है समाजन, नंग्है धर्मन, नंग्है आयोन, नंग्है बाबासिन, नंग मोधरअर कुन, अम्बर कुन, बहुत किसिम के झेल झेला लगदत और झेलअर कुन नंग छिती छान बिद्री बिनास मंजकत केरकत। तो इन्ना बिद्री बिनास मनर कुन, छिती छान मनर कुन, इन्ना नंग्है समाज ती एकदम शांति और सपोर्ट न आयो और धर्मेस और चाला आयो खड़ा मंजे सपोर्ट नना गे। तो आयो गही हेद्दे कर तब मतलब सपोर्ट मनोर और तब तो सपोर्ट ननो और आयो हेद्दे मल कर, धर्मेस हेद्दे मल कर तो सपोर्ट इकला हूँ पोल्लोर मना। जय धर्म। तो इन्ना धर्म बहिनगर ही जो सोच रई और विचार रई, अदिन तेंगा लिक्कनर कि इन्ना नम्है समाज नू एक साथ मल मन्ना के चलते नम्है एकसन ही इज्जत मल मना लगी रई। पढ़ाई के क्षेत्र नू कला अइय्या हूँ नम्है इज्जत मल मना लगी रई, एकसन हूँ कला असन हूँ इज्जत मल मना लगी। मतलब नम्है बहुत संख्या नू रहते हुए ना इज्जत मना लगी, ना मान सम्मान मना लगी, और ना हूँ नमन नेकिम एल्चनर। जब नाम सरना स्थान, सरना अड्डन नाम अगर वैल्यू चिओत और अदिन अगर अहमियत चिओत, तब नम्है हुरमी चीज बिल्कुल सही मन्नुम कालो, हुरमी चीज सही मन्नुम कालो, एंगा गे अन्ने विश्वास लग्गी। से ले नम्है जो सरना धर्म रई, ई सरना धर्म की अहमियत नखा, अगर इदिन नाम इज्जत ननोत, सरना समाजन अगर नाम इज्जत ननोत, तो नम्है होरमर की इज्जत मनो। माले एरालदर नाम चाहे पढ़ाई, चाहे लिखाई, हुरमी क्षेत्र नू भेदभाव रई और नमन एकदम बिल्कुल सही तरह से आलर मान एरनर। तो अपना अपना हुरमी विचारन अम्बर की सरना की वैल्यू नखा और अहमियत नखा, ताकि तो एन आगे थोड़ा सा और ओन्टा भजन के द्वारा ने एदा बेद्दोन। सिरा सितन्ता सिरी जरकाया, नाम एकसन काला लगदत धर्मेस नमन मेख़ा लगी।